मैं हो गे हूँ चुक चुक ले तैयार। अभी मैं जाहूँ मार्केट, त मैं का करे बर जात हूँ अउ कौन कौन जात हन, तेला मैं आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं अभी आप मन ला दिखात हूँ मोर बेटी मन का करत हे, ओला दिखात हूँ संगवारी हो आप मन ला। निक्की, तो संगवारी हो, मोर बेटी ला भी दिखात हूँ का करत हे तेला। ले तो निक्की, आ तो, आ ना, मेरा ब्लॉग है रे, आ ना, आ ना, आ ना, उठ ना। तो संगवारी हो, जब देखो तब मोर बेटी ना संगवारी हो लेटेच रथे। तब मिलो संगवारी हो, ये हरे मोर निक्की बेटी। जय जोहार कह बेटी। हेलो। हेलो गाइस, जय जोहार कह। जय जोहार। तो संगवारी हो, ये जब देखबे ना संगवारी हो, तब ये सोए रथे। त संगवारी, ए निक्की, मैं जात हूँ बस्ती, त तोर बर कुछ लाना है का? नहीं। कुछ खाए के नहीं लाना है? अच्छा, जल्दी आना। पता है संगवारी हो, ये कुछ नहीं लाना है कहाथे अभी, अउ ना 1 घंटा होही ना, तहन मोला फोन करही, मम्मी, हाँ, अभी भूख नहीं कुछ खाने का ला दोगे, ऐसे कही। नइ खास खाना भी। और संगवारी हो, एक झन मोर बेटी अभी नहाथे, इतना लेट से नहाथे, काबर कि ओकर थोड़ा सा ओकर तबियत ठीक नहीं रहिस संगवारी हो, तो वो नहाए नहीं रहिस हे, अभी नहाए ल गे हे, त नहीं तो आप मन ला दिखा रहतेंव। तो संगवारी हो, अभी तो मैं मोर संगवारी मन संग भी आप मन ला मिलाहूँ, जब मैं हा चल दूँ ना ओती, तहन मिलाहूँ। अउ पता है संगवारी हो, आज मैं का साग रांधे रहे हूँ, तहू ला आप मन ला दिखाऊँ का संगवारी हो? नहीं जी, नहीं दिखाऊँ। मैं रांधे रहे हूँ भाजी के साग, अउ मोला लागत है प्यास, तो थोड़ा पानी वानी पी लेत हूँ। अउ एमे इडली है, ये वाला में मोर बेटा बर इडली बना के रखे हूँ। आही स्कूल ले तब मोर बेटा खाही करके। मैं थोड़ा सा पानी वानी पी के जाहूँ संगवारी हो। अउ ना संगवारी हो, मोला ना ब्लॉग बनाए ल नहीं आए, अगर गलत गलत हो जथे त आप मन हा नजरअंदाज करहू अउ क्षमा करहू संगवारी हो। अउ आप मन हा मोला सपोर्ट करत रहू, अच्छा से आप मन के मया दुलार मिले। अउ अगर आप मन ला मोर वीडियो अगर अच्छा लगथे आप मन ला, त आप मन ना जरूर मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। त अभी मैं जाहूँ मार्केट, त मैं निकाल लेत हूँ थोड़ा से पैसा वैसा घलक निकाले लागथे संगवारी हो, काबर कि ना मैं ना लइका, का बोलथे, एकर पापा ना धीरे धीरे मोर पैकेट ला, पर्स ले ना निकालथे संगवारी हो, त ना छुपा के रखे हूँ जी। अभी वो भी दिही मोला पैसा और ना मैं भी ले जात हूँ। त संगवारी हो, आप मन से मैं हा मिलाहूँ, आप मन ला मिलाहूँ मोर संगवारी मन से जाए के बाद। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो में, अउ कहाँ जात हन अउ काबर जात हन तेला आप मन ला बताबो। तो संगवारी हो, हमन आ चुके हन अभी यहाँ पे खरीदारी करे बर। तो यहाँ मोर संगवारी मन से मिल गए हन। तो देख सकते हो, अभी हमर मन के बनत हे लिस्ट, तो एक झन संगवारी अभी आए नहीं है। तो दिखा दुर्गा दुकान ला कहाँ पे आ हन। तो ये है दुकान। तो चलो, चलो, चलो संगवारी हो, चलो, चलो, चलो। आ जाओ। ये तो बड़ा बड़ा हो जाएगा रे। मैं नमक को भूल गई। तो संगवारी हो, ये मन आए हैं अभी ड्यूटी से, तो अच्छा नहीं दिखत हन करके ये मन हमर ब्लॉग में नहीं आन कहाथे। काबर नहीं आन कहाथे? अच्छा नहीं दिखत हो। बने चुक चुक ले, बने चुक चुक ले दिखत हस रे, ये भी। तो संगवारी हो, आज हमन घूमत हन संगवारी मन संग, तो ये डहान लेत हन सामान। और ये तरफ भी लेत हे मन, ये दे। का ले हस ओ ते? लॉलीपॉप, लॉलीपॉप ले हस? लाली पाउडर। ये लाली पाउडर ले, अतना सुंदर है। व्हाइट टोन लगा। अतना, सुन ना, अतना सुंदर है, तब बोला, और ये हा सुंदर बनहूँ कहिके पाउडर लेथे। व्हाइट टोन। वो पाउडर सिरा गे तो कैसे करते हो? तो बने अउ ले ले क्रीम पाउडर, बने खर्चा करा भाई। हाँ, वो घुमा से काट ले। ओकर ओला देखो ना, ब्लॉग में एक झन लड़का बनाथे ना। किशमिश बादाम भी ले ले। बने खवा, एक कनक मोटी करा कथे। हाँ। नहीं, वैसी है वो, बहुत सुंदर। शुरू से ऐसी है ना। ते छाट ड्रेस एको ठन में, एको जगह नहीं आ रही, तेला ला हो अभी। ये हा झिल्ली ले है, ये हा झिल्ली ले है, बचत के बांधी। ए ना, जब बच के आही ना, तेला डाल के ला। हमर मैडम कहाँ है? ते का ले हस रे? तो ये ले है अभी थारी, कटोरी, गिलास। एमे अभी चंपल जात जात पानी पिलाहूँ ना। हाँ। अब हमन हा सीसी कैमरा में दिखत हन संगवारी हो। ए हम दिखत हन, ओ भैया देखत होही हमन ला। ए सुनो ना रे, आहू ले लो रे, फुस फुस मारू। हाँ, मस्त ले लेना चाहिए चंपा। हाँ। और ले लेना बने। नहीं, नहीं चाहिए। नहाए धोए के बाद बने लगा। नहीं, मेरे पास है, जरूरत नहीं है। प्याज छाटे? सब ले लिए ना। तो वो संगवारी हो, होथे हमर मन के शॉपिंग अभी। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में जी। संगवारी हो, गुलाब जामुन तो तुही मन बनाहू, तुही मन खाहू, बस हमन लेवत हन नया। हाँ। संगवारी हो, ए संगवारी दिखाओ, संगवारी। सुना दे, ए दीदी का दूर बता। तो संगवारी हो, एकदम ढकेल ढकेल के, ढकेल ढकेल के घुमाए लगथे। कैसे यार ढकेलना है, एकदम थोड़े ढकेल, चल ढकेल। लेत हन सामान। जैसे पकड़ू ना। ये वाला खोलूं? ये वाला लूं? ये ला भी। ये अच्छा नहीं। नहीं लगा। खाओ पियो, सेहत बताओ बनाओ। फिर कौन सा पापड़ लेना है? बता जल्दी। आनी बानी के जिनिस हे संगवारी हो, आप मन ला अगर लेना है तो यहाँ आ जाहू राठी मार्ट में। देखो एक से एक चीज है संगवारी हो, मस्त, हर चीज एक ही जगह में मिल जाही आप मन ला ना। वो जो चाहिए वो मिल सकथे ना। आप मन ला नहीं, स्पेशल चीज भी मिल सकथे। दे कचरा वचरा साफ करके, ये दे बाटल गंदा हो जाही, बाटल ला धो लूहू। अउ सबो चीज आनी बानी के जो बोलहू, बॉटल वॉटल सब। अब ये दे शेक वेक बनात हो तेकरो बर हे। तो संगवारी हो, सबसे सुंदर चीज दिखात हूँ आप मन ला। ये देखो संगवारी हो, एकदम मस्त मस्त सुंदर से झूमर है यहाँ पे। देखो बहुत सुंदर, बहुत बड़ा मार्ट है, सब चीज एक ही जगह मिल जाथे। तो आप मन ला खरीदारी करना है तो यहाँ पे जरूर आहू राठी मार्ट में। देख सकते हो कितना बड़ा है संगवारी हो। मेरे पास चौड़ा वाला है इससे। लॉलीपॉप खाबे? हाँ, ये देख, संगवारी हो, हमन लेथन लॉलीपॉप। सही में का खाने को खाना। वाह, एकदम एकदम डिजाइन डिजाइन है, देखना। 7752। सब लॉलीपॉप देखते हो? मतलब, वहाँ देख लो। ये नहीं, दूसरा टाइप की चॉकलेट टाइप की ना। This is for you, Durga. Thank you. ये देख, तोर हरे या, तोर हरे, तोरो बर हरे, ओकरो बर हरे, एक ठन अउ निकालत हवे। ये खत्म हो गया जी, नहीं। ये स्वेटर काय के लिए है? बेचे बर रखे, तइसे लागथे ना? हाँ। त एके ठन हे रे। अरे जुन्ना हे रे, काकरो पहिने वाला हे, ओला नहीं बेचे, तइसे लागथे टांग। काम कर, ले लो, होगा। ऐसे टांगे कि बेची तइसे ना। बने दिखत लेकिन ना। बने दिखत। काकरो हे, जेकर भी हे, अच्छा दिखत हे। ए, का करबे ओमे? नीतू ते बहुत हे असरे, ओमे का करबे? का करबे? देखत हस का कर? नीतू बहुत बदमाश हे संगवारी हो। मैडम है लेकिन। चलो, होइस, यहाँ से हो गया ना। अभी अभी सड़क ला बहारत बहारत जाई। हाँ, चल दे दी। हाँ, तुम लेके जाओ। पता नहीं होगा। मैं भी जाऊँ, वही तो है ना। मैं तो हूँ ना। अच्छा, तोर मुंह नहीं दिखत हे। हाँ, देखो संगवारी हो, आजकल हेलमेट लगा के गाड़ी चलाना बहुत जरूरी है। देखो, इससे सीखो, ये हेलमेट वाली मैडम से। अब हमन बिना हेलमेट के रेंगत हन। हमू मन हेलमेट लगाबो का काली ले? हेलमेट लगा के ही नहीं। हाँ? हेलमेट लगा के ही पैदल चलना भी है। हाँ, त संगवारी हो, त संगवारी बता ना, हेलमेट के का का फायदा है? हेलमेट लगाने से बहुत फायदा है। अगर हमारा एक्सीडेंट हो जाता है या गलती से मिस्टेक हो जाता है तो हमारा सिर सुरक्षित रहेगा और हम सुरक्षित रहेंगे। हाँ। इसीलिए हमको हेलमेट लगाना है और यातायात के नियमों का पालन करना है। और जब हम अपने नियमों का पालन करेंगे तो स्वयं सुरक्षित रहेंगे, समाज सुरक्षित रहेगा और हमारा परिवार भी सुरक्षित। हाँ, तो देखो, सब झन ही ले वाट दुहू। ए पूरा यातायात के पूरा नियम बताए हे संगवारी हो। एकर स्कूटी नवा एकदम सुंदर वाला। अब एला अभी बैठार के घुमाहूँ का? ए सुन, तोर हेलमेट कहाँ है नोनी? तोर हेलमेट कहाँ है? नहीं है। एकर कर हेलमेट नहीं है। त देखे, मोला सड़क ला बहराही तइसे लागत हे मन ह अभी। अभी आत हन, यहीं रहो, तीनों यहीं रहो। यहीं कर रहन? हाँ, तीनों यहीं। ए सुन ना, पहली दीदी ला फोन करिया। दीदी को ले चल, बाय बाय टुरी हो, जल्दी आ वही। ए, जल्दी आ वही, मोला छोड़ के जात हे मन। ये पर आ रहे हैं। ये पे खड़े रहो। हाँ। हमार सामान खरीदारी हो गए। देख सकते हो संगवारी हो, आप मन ला भी चाहिए तो सामान यहाँ लेने आ जाओ राठी मार्ट में। तो हमार सामान अंदर है, मेरे बाद में दिखाबो। तो संगवारी हो, फाइनली मैं घर पहुँच गया। देखो मोर लइका मन का करत हे। का करत हस नेहा? नेहा, हाय तो कर दे बेटा मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मोर बेटी ज्यादा गोठियाय नहीं, अब्बड़ शर्माथे। बने बैठ तो यार। ये दे। एक कभू अच्छा नहीं बेटा। अउ संगवारी हो, देख सकथो मोर सीरो कैसे होथे। ले तो सीरो, एती ला तो, कहाँ गे? कूद। वो कब से आपका पायल का आवाज सुन के एकदम देख रहा है इधर उधर। कौन देखत रहिसे? सीरो। देख तो संगवारी हो, मोर सीरो कैसे होथे। ले आ सीरो, आ। दीदी करा। ये दे, ये देखो। तो संगवारी हो, मोर दू झन लइका मन का करत हे, तेला बतात हूँ। घूम फिर के वापिस आ गे हूँ। का करत हो मोर बछरू मन? निक्की, क्या कर रही है? सही में संगवारी हो, देखो, जब मैं घूमे ल गे रहेंव, त निक्की ह सुते रहिसे, तेला उठाए रहेंव। अब अभी पढ़ाई करत हे। हवे तरफ मोर बेटा हिमांशु, देख, गोठिया दे कहीं। ये मतलब कैमरा में नहीं आना है संगवारी हो। तो संगवारी हो, चलो मैं अभी खाना वाना बनात हूँ। तो जाके कुछ नहीं लाहूँ बेटा, काबर कि मैं दूसरा डहान ले आहूँ, एकर मन बर कुछ खाए के नहीं लाहूँ। एमन पूछत हे का लाहस मम्मी, ऐसे करके। तो किचन में जात हूँ, अभी मैं बनाहूँ। का बनाऊँ नेहा? नेहा, का बनाहूँ बेटा? तो संगवारी हो, ये अंडा लान के रखे, शायद नेहा ला अंडा भुर्जी खाना है, तो अभी मैं बनाहूँ फटाफट खाना। त आप मन बने रहो संगवारी मोर वीडियो। तो संगवारी हो, मैं बनात हूँ अभी भुर्जी, त एकर बर डाले हूँ संगवारी हो एमे प्याज और कच्चा मिर्ची, और अभी ये तरफ टमाटर कटाए रखा है, और एमे ना संगवारी हो अंडा ल फोड़ के रखे हूँ। अब अभी बनात हूँ और ए साइड खाना चढ़ा हूँ, एकदम जल्दी जल्दी बनात हूँ संगवारी हो। तो बनथे त दिखाबो जी आप मन ला। तो संगवारी हो, बन गे हमर भुर्जी। एमे डाल देथों थोड़ा सा धनिया के पत्ती और चला देथों थोड़ा सा चम्मच। तो ये देखो संगवारी हो, हमर भुर्जी बन के रेडी है जी। तो संगवारी हो, फाइनली दाल भी बन गे हे। दाल ला मैं फ्राई कर रहे हूँ, मैं डाल दे हूँ सुंदर से धनिया पत्ती, तड़का लगाए के बाद धनिया पत्ती। और ये साइड ना संगवारी हो, तीन अंडा के बनात हूँ सीरो बर, पाउच बोलथे का, वैसी टाइप के बनात हूँ, एला सीरो ला देना है अभी। और खाना तो बन चुके है संगवारी हो, दाल भी बन गे। एकर बाद में हाँ थोड़ा से हाथ मुँह धो के, कपड़ा उपड़ा बदल के, तान हम खाथन खाना। तो संगवारी हो, चलो हमन सीरो ल देखाथन। ये देखो सीरो कैसे होथे अंडा बर। चल सीरो, चल तोर जगह में चल। ये देखो एकर आमलेट चाहत हे अभी। तो ये कैसे होथे सीरो? एती आ, एती आ, खाबे कि नहीं? एती आ। ये देखो संगवारी हो, आधा अंडा ल भात सन दूहूँ ना सीरो। चल बता, खाबे सीरो, खाबे? हाँ, आमलेट खाबे? ए ले, जंप करो, जंप। ए ले, जंप कर, जंप कर। Sit down, sit, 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 handshake. Sit, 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 पहले सिट, पहले सिट, सिट डाउन, सिट। ए दे, आमलेट मिलेगा, सिट, सिट बेटा, सिट। देखा तो संगवारी हो, एकर लालच पना। Sit down, sit. ए दे, मैं नहीं दूंगी फिर। बैठ। बैठ। ए दे, आमलेट खाएगा कि नहीं? आमलेट ए दे। चल, सिट, सिट डाउन, सिट। जिद्दी कर रहा है ना, नहीं दूंगी फिर। Sit down. Jump करने नहीं बोली रे, सिट डाउन। लालची लालच मरत हे, इतना खाए बर आधा ल एकर भात सन सान के दूँ। चल, सिट डाउन। जंप करता है सिट डाउन बोलने से। ए ले, चल, चल खा। अभी सीरो खात हे सबसे पहली अंडा आमलेट, और बाद में खाना साथ और खाही। और ये साइड देखत हे, ए जी, का देखत हे? का देखत हे? TV, TV, TV. ए रहन टीवी देखत हे, टीवी, टीवी, टीवी करत हे। दिन भर टीवी देखई एकर संगवारी हो। भात देव का? कतना बेर खाबे? 9 बजे। चूर गे भात, चलो। हाँ? खाली दांत दिखाते रहे कि निक्की, भात चूर गे, चलो, चलो। का बनाऊँ, पूछो। अरे, अभी 7 बज रहा है। क्या बनाए? अंडा भुर्जी। एमन पढ़ाई करत हे अभी। साहिल, एती देख, खाना खाबे? अभी तो 7 बज रहे हैं। वाह, तो रांध रहे हो तो चलो खा लो, ठंडी में ठंडा हो जाथे। चलिए आप, हैं? सही में नहीं खास? 7 बज रहा है, भूख नहीं लगेगा? अंडा भुर्जी बनाओ, फिर मत बोलबे, फिर नहीं दिस, ठंडा हो गए कह के। तो आप खाली वही बनाए। और दाल। कौन सा दाल है? रहर दाल। काला वाला? नहीं। पीला वाला? रहर दाल रे। हाँ, पीला वाला। कैसा दिखता है? कैसे हो रही है खाने पीने? बनता है वो वाला। हाँ, तो पढ़ाई होगी बेटा? ये वाला को बोल रहा है। इसको भी देखना है। हाँ, ये क्या है नेहा? का करा रे? मेरे पास स्वेटर नहीं है बोल रही ले जाने के लिए। मम्मी, वो ठीक है कि नहीं? हाँ, तोर कन स्वेटर नहीं है तो उतना सारा इतना सुंदर पिंक कलर वाला, पिंक कलर। हाँ। ज़ारा वाला। ले जा, ले जा पहनेगी। तो संगवारी हो, फाइनली मोर खाना बन गे संगवारी हो। देखो, दाल हे, भुर्जी हे और ये गोभी भाजी के साग हे और साथ में आओ संगवारी हो, खाबोन सबो झन मिलके। नेहा तोर बर हरे बेटी, ये मोर बेटी के थाली तैयार हे। तो संगवारी हो, अब हमन खाबो भात। तो आज के वीडियो ला करथन यहीं पर एंड। जय जोहार, जय छत्तीसगढ़।